छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजन कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। प्रदेश के जम्मो धान खरीदी केंद्र मन म धान के खरीदी शुरू हो गए हे अउ धान खरीदी के साथ सियासत भी शुरू हो गए हे। हमन बात करत हन अभी बालोद जिला के, जिहां ले ये खबर आवत हे कि उहां भाजपा के कद्दावर नेता मन पहुंचे हुए हे, धान खरीदी केंद्र म पहुंचे हुए हे, जिहां धान खरीदी केंद्र म पहुंच के किसान मन ला 2500 रुपया प्रति क्विंटल म धान के जो समर्थन मूल्य हे, ओला देहे जाए के ओमन समर्थन करत हुए जो प्रदेश सरकार हे, ओकर विरोध करत हे। तो बड़े खबर आप मन ला बालोद जिला ले बतावत हन, जिहां सांसद मोहन मंडावी, पूर्व सांसद अभिषेक सिंह पहुंचे हुए हे, जम्मो भाजपा कार्यकर्ता मन पहुंचे हे, प्रदेश सरकार के खिलाफ हल्ला बोलत हे। एकर मांग हे कि 2500 रुपए प्रति क्विंटल म धान ला बिसाए जाए। जो अंतर राशि बोले जाथे, अभी वर्तमान म 1815, 1835 वाला जो बात आगू आथे, ओला खत्म करे जाए अउ 2500 रुपए प्रति क्विंटल म धान ला खरीदे जाए। चलो, का कुछ कहना हे एकर, वो सुन लेथन। किसानों की स्थिति परिस्थिति को देखे, हम सोच रहे थे कि 2500 रुपया कुंटल में खरीदेंगे सरकार, लेकिन हमको पता चला जगह जगह कि ये तो बिल्कुल कम रेट में खरीद रही है। यहाँ आके हम लोग पता लगाए तो वास्तव में बहुत कम रेट में धान खरीद रहे हैं। सरकार जो वादा की है, गंगा जल कसम खा करके वादा किए हैं, तो ये उनका 25 रुपया किसानों का हक बनता है, उनको देना पड़ेगा। और आज जैसे 2500 रुपया रेट तय किए, इनके घोषणा पत्र में आया, किसानों का जो खेती से संबंधित जितने भी दवाई है, खाद, बीज, सबकी रेट बढ़ गई और आज किसान बर्बाद की स्थिति में है। अभी फसल हो गया था, उसके बाद पानी गिरी, उसमें किसानों का बहुत बर्बादी हुई और ये 25 रुपया से यदि कम लेते हैं तो हम लोग किसानों के साथ खड़े होकर के 2500 रुपया देने के लिए सरकार को बाध्य करेंगे, चाहे जो भी करना पड़े, हम किसानों के साथ रहेंगे। जो नीति तय हुई थी कि हर धान खरीदी केंद्र में भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता जाएंगे और इस प्रदेश सरकार की नीति का विरोध, जो अपने वादे से मुकर रही है, वो कांग्रेस की सरकार, जिन्होंने घोषणा पत्र में वादा किया था कि 2500 रुपये प्रति क्विंटल धान की खरीदी की जाएगी, आज एक साल बीत जाने के बाद प्रदेश के किसान अपने आप को ठगा महसूस कर रहे हैं। और जहाँ तक ये बात आती है कि केंद्र की सरकार से बात होगी, मैं सबसे पहला सवाल ये पूछना चाहता हूँ कि एक साल प्रदेश की सरकार को लगा इस बात को समझने में कि हमको किसान को अगर 1835 रुपये से ज़्यादा का धान लेना है तो उसके लिए मंत्रिमंडल की एक समिति बनानी है। 12 महीने पहले ये समिति क्यों नहीं बन गई? दूसरी बात, आने वाले समय में भारतीय जनता पार्टी का हर कार्यकर्ता किसान के हक की लड़ाई के लिए तैयार है और हम सब मिलकर सरकार को मजबूर करेंगे कि हर हाल में, हर परिस्थिति में किसान को उसका हक मिले। किसान को उसका हक इसलिए मिले कि आपकी सरकार ने, आपकी पार्टी ने ही इस विषय को चुनावी मुद्दा बनाया था और आज पूरे छत्तीसगढ़ का किसान ना सिर्फ अपने आप को ठगा हुआ महसूस करता है, बल्कि उसके मन में रोष है। और हम सब मिलकर, भारतीय जनता पार्टी का एक एक कार्यकर्ता मिलकर, आने वाले समय में किसान की जब तक ये मांग पूरी नहीं होगी, आराम से नहीं बैठेंगे। तो सांसद अउ पूर्व सांसद का कहिन, आप मन सुने हव। यही बारे म अउ ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे हमर रिपोर्टर जागेश्वर सिन्हा। जागेश्वर, बालोद म धान खरीदी के संगे संग सियासत घलो शुरू हो गे हे। जो बड़े नेता मन हे, तेन मन पहुंचे रहिन हे, कोन तरह के माहौल रहिस हे, अउ जो किसान मन हे, उखर आखिर का मांग हे? जी प्रकाश जी, मैं आप ला बता देना चाहता हूँ कि आज बड़े संख्या में भाजपा कार्यकर्ता के संग किसान मन ह आज बालोद जिला से लगे ग्राम औराभाटा में पहुंचे रहिस हे और एकर मन के सीधा सीधा मांग रहिस हे कि जेन चुनाव के समय कांग्रेस सरकार ह अपन घोषणा पत्र में 2500 रुपया किसान मन ला दे के जो बात करे रहिस हे और वही मांग ला लेके आज भाजपा के जो कद्दावर नेता मन आज सोसाइटी पहुंच के वहां धरना प्रदर्शन करिस और ये बात ला भूपेश सरकार ला अवगत कराइस। जी, जी जागेश्वर, अउ एहू बात हे कि अगर प्रदेश सरकार के अगर बात करी तो चाहे विधानसभा होवय या अउ कोनो दूसर मंच होवय, ओमा लगातार ये बात ला बोले जाथे कि कमेटी के गठन कर दिए गए हे, किसान ला 2500 रुपया प्रति क्विंटल के दर से ही भाव जो है वो दिए जाही। अभी वर्तमान में भले ही 1835 दिए जाथे, लेकिन जो अंतर राशि है वो आने वाला समय में मिलही। का लगथे कि किसान मन ला ये राशि मिल पाही? जब हमन ये मामला में सीधा सीधा किसान मन से हमन बात करेन तो किसान मन के कहना है, जब सरकार नई बने रहिस, एकर पहली घोषणा पत्र में स्पष्ट रूप से कहे गे रहिस कि 2500 रुपया आप मन ला हमन देबो, और यही ला देख के किसान मन ह सीधा सीधा कांग्रेस सरकार ला वोट करे रहिस हे कि हमर जो किसानी के जो लागत राशि है बहुत ज्यादा बढ़ जाथे और 2500 रुपये में जब धान खरीदी तो हमर आवक भी बढ़ जाही। और ऐसे वक्त में जब 1800 रुपये दे के बात कहाथे तो किसान मन खासे नाराज है और जम के विरोध करत है ये भूपेश सरकार के धान खरीदी नीति ला। जी, और धान खरीदी केंद्र मन म आज पहला दिन रहिस हे, कोन तरह के माहौल रहिस हे, कतका किसान उहां पहुंचे रहिस हे? आज के धान खरीदी के बात करबो तो यहाँ आज पहला दिन रहिस हे और किसान मन ह तो कई जगह तो टोकन नहीं मिल पाइस हे और बहुत कम ही किसान मन आज पहुंचे रहिस हे। जी, जी जागेश्वर, ये तमाम जानकारी बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। तो फिलहाल बात जो है वो सीधा तौर पे यही है कि जो भाजपा है वो ये कहत हे कि 2500 रुपये प्रति क्विंटल म धान के खरीदी होवय। कांग्रेस के कहना है कि जरूर 2500 रुपये प्रति क्विंटल म हमन धान खरीदबो, अभी जो अंतर राशि है ओला बाद म देहे जाही। हालांकि चुनाव के बखत तो यही कहे गए रहिस हे कि 2500 रुपये प्रति क्विंटल म धान ला खरीदे जाही। और भाजपा के यहू कहना है कि ओ समय केंद्र के सरकार ले पूछ के तो आप मन नहीं कहे रहा, अपन दम म ही कहे रहा कि जैसे ही हमर सरकार बनही तो 2500 रुपये प्रति क्विंटल म धान खरीदे जाही। फिलहाल ये पूरा जो मसला है, ओमा जो नुकसान होवत हे, वो किसान के होवत हे। अब देखे वाला बात ये होही कि कब तक 2500 रुपये प्रति क्विंटल म धान किसान मन ला मिल पाही। फिलहाल एक छोटे से ब्रेक बर हमन रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।